ओ दीपक। जी मालिक। अरे हम तनी जाता नहीं बच्चा ठाकुर के यहाँ पंचायती में जी तनी ऑफिस के ध्यान रखिया, थोड़ा साफ सफाई कर दिया। ठीक बनू? कुल काम कर दे मालिक, कुल काम। हाँ ठीक बा, ध्यान रखिए। चला तनी। मालिक एगो बात कहे के रला रुआ से। हाँ बोल ना, का बात? मालिक छुट्टी चाहिए, रक्षाबंधन आइल बा। छुट्टी? ते जब देखा तब छुट्टी के बात करेला। मालिक जाए दीना, साल भर के त्योहार है। अरे बा बुढ़बा, कितना काम पड़ल बा तारा के घरे जाए के बा। चल काम देख, हम आ बतानी थोड़ी देर में। Music by Pertius Webham. हेलो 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 भैया, हाँ। रक्षाबंधन में ना आइब? अरे पागल, कैसे आई? बहुत मजबूरी बा। माई के तबीयत भी बहुत ज्यादा खराब रहता, उनकर दवा बीरो हर चीज करे के पड़ता। तो ये साल तो ना आइब, अगला साल जरूर आइब। नइखी आवत घरे मजबूरी बा, रोटी खातिर तो पैसो जरूरी बा। नइखी आवत घरे मजबूरी बा, रोटी खातिर तो पैसो जरूरी बा। आँख भर लोर से बहिन कैसे काम तेज दी, आँख भर लोर से बहिन कैसे काम तेज दी। कवना देश में बड़े भैया रखिया कबूतर से भेज दी। कवना देश में बड़े भैया रखिया कबूतर से भेज दी। भाई बहिन के स्नेह के निशानी, हम हो तरा खिला हर तेनु बानी। भाई बहिन के स्नेह के निशानी। हम हो तरा खिला हर तेनु बानी। सोचनी ह पैसा तोरा शादी ला सहेज दी, सोचनी ह पैसा तोरा शादी ला सहेज दी। कवना दिशा में बड़े भैया रखिया कबूतर से भेज दी। कवना दिशा में बड़े भैया रखिया कबूतर से भेज दी। दीपक दीप आइल बालो अपना घरे। गौआ के याद बहिन हमरो त परे। दीपक दीप आइल बालो अपना घरे। गौआ के याद बहिन हमरो त परे। कमा